सब्सक्राइब करें मेरे यूट्यूब चैनल को, साथ ही साथ घंटे का भी आइकन ज़रूर दबाएं मेरे वीडियो को सबसे पहले देखने के लिए। सबके रामशरण जी के तरफ से जोहार। तो अपन परिचय दो चार शब्द में हम दिए चाहिए कि वैसे पैसा से तो हम गुरुजी लागो लड़का पढ़वान हो, तो हमर मन में की जो उद्गार उठल कि लोग कैसे हंसे, और हम कोनो भी बोल रहिए तो लोग सब हंसे लागल। तब हमरा कुछ बुझाए लागल कि हमर में कुछ है पावर, कुछ शक्ति है, कुछ ताकत है जे हम लोग के हंसाई सकै। तो हमर गाँव में छोटे मोटे नाटक होवत रहल, तो ओकर में हम हास्य कलाकार के रूप में भाग ले अली आर श्रोता सब दर्शक सब खूब हंस हलै। तखन हमरो भीतर भीतर आनंद बुझाल। तो हमर पहिल प्रोग्राम कवि सम्मेलन में भाग लिए के हमर अपन गाँवे में मिलल भेंडरा में 6 अप्रैल 1984 के भेंडरा में एगो कवि सम्मेलन भेल। तकर में मुख्य पहुना हलै श्रीनिवास पानूरी जी और गोविंद महतो जंगली जी, ये सब बहुत नामी हलै तखन। तो उनकरे मध्य में हमरा मौका मिलल कविता पाठ करे के। पहला पहिल प्रोग्राम हम देलहुँ भेंडरे में। तो उस समय जे हम कविता सुनेलहुँ सेटा तो नहीं सुना। सर्र सटक्का उठाए पटक्का, अब सोना तो नहीं रामशरण के फटक्का। यही फटक्का हम बनेलो हो भैंस के ऊपर बैस, ई फटक्का हम बनेलो हो भैंस के ऊपर बैस, एकर में ठूसल हो सीधे लाफिंग गैस। इटा जे सुनबा अतना हंसबा, गदगदाय के हंसबा, डोका फाड़ के हंसबा, खपरी में जोड़रा फूटे जैसन भड़भड़ाय के हंसबा, हंसत हंसत तर जीबा आर भेलो तो हंसत हंसत मर जीबा। तो हम की करे पारबो, हंसे नहीं जानले तो यह हाल होतो। कखन हंसे के चाही कखन ना हंसे के चाही इटा तो जाने होतो। तो वो समय तो हरगिज नहीं हंसिया। यदि तोहर आपन साली के धारी बैठल हो साढ़ू तो उस समय कभी नहीं हंसिया। यदि तोहर साली के धारू बैठल हो साढ़ू और उस समय तो हरगिज नहीं हंसिया। यदि तोहर पत्नी खाते है झाड़ू, नहीं तो ऐसा झाड़ू हुए तो ये गोड़े के जूता मुड़े टांगबा। तो कविता के शीर्षक है यदि हमर देशे गुंडा नहीं। पहिल कविता हमर हल कर शीर्षक लगे हमर देशे गुंडा नहीं। एगो बेस्या आय के थाना करे लागली कहना, ए बाप ए my की बात है हमर देशे को गुंडा नहीं। दरोगा जी के अखर गेल तरेर के कहलक तो काहेल कांदा हमाय, तो काहेल कांदा हमाय, की बुझाओ तोरा हमें आपको गुंडा नाय। दरोगे कहलक हवलदार से जो खोजे ले हिंदे हुंदे दू चार गो गुंडा पकड़ के आन जंदे मिलतो तंदे। हवलदार गेल खोजे ले काशी प्रयाग गंगा तैयो किरियो खाए ले नहीं पैलो एको गुंडा। एकर में रिसर्च भेल, सरकार के 14 करोड़ रुपया खर्च भेल, तो पता चलल कि जते हला बड़ बड़ गुंडा MLA और सांसद बन गेला और जते हला छोट छोट गुंडा मुखिया और सरपंच बन गेला। तो ई कविता जैसे हम बोललो तो श्रीनिवास पानूरी जी उठ के हमरा अखबार के पकड़लक आर अपन घेचक माला हमरा पिन्धाय दिलक आर उ कहलक कि हमनी के my माटी भाषा जे हमनी खोरठा है उनकर ई लागथुन काका हाथ रसी। अब बस अब की भेल हमर गोर तो उछले लागल। अब हम समझ गेली कि बाप रे इतना बड़ा हमरा पदवी मिल गेल है एक एक कविता में। तो वहाँ से फरमाइश भेल कि नहीं तो एक कविता और बोला। तो एक दोसर कविता बोललियनि। एगो चुनावे जीतल नेता, एगो चुनाव में जीतल नेता लगेलक जनता दरबार, आपन आपन समस्या लेके अगल बगल गांव से जुट गेला 2-4 हजार। एगो लोके कहलक, नेताजी, हमर गाँव में बिजली खुट्टा तो गड़ाय गेलो, गड़ेले 3 साल भए गेलो, लेकिन अभी तक बिजली बढ़े के बात तो छोड़ा, अखन ले तार नहीं टनाइल हो। नेताजी कहलक, ई कोन बड़ा समस्या है? तोहनी एकर खातिर ना हवा हैरान, हम काल्हे कर देबो तोहनी के एकर समाधान। हम जे बतइयो से काम तोहनी करा, अपनो करा और अपन पड़ोसियों के बोला करे ले। तोहनी जानत होबा कि बच्चा हुए घर के रोशनी। अपन अपन गिदर बुतरू के बुलाइला, चार हाथ के डोरा से ओकर गोड़ हाथ बांध दा और वह खुटवे टांग दा। घरो रोशनी, बाहरो रोशनी, अब जा आनंद मनवा तोहनी। तब एगो दोसर मेहरारू में कहली, नेताजी, हमनी गाँव में 40-50 गो लड़का है, कोई 20, कोई 25, कोई 40। पार करे में 2-4 दिन घटे पारे, लेकिन की कहियो दुखे के बात, सब के सब अभी है कुंवारे। कहे तो एकर खातिर तोनी नहीं करा मगजमारी। जे जे हो कुमार, सबके हमर ठिन भेजा, हम सबके गाड़ी बुक करके भेज देबै कन्याकुमारी। अगर तोहनी के तकदीर ठीक हो तो बेटा है जीतो कन्याकुमारी, परसों घूर तो, आर यदि तोहर तकदीर ठीक हो तो नाती पोता सब संगे ले ले। वाह वाह! आर कोई समस्या हो तो बोला। तो एगो आदमी कहलक कि नेताजी, तो कह रहा कि हमरा वोट दा, चुनावे जीतबो तो हम गरीबी दूर कर देबो। लेकिन गरीबी दूर करे की बात है? गरीबी तो दूर नहीं भेल, लेकिन हमनी गांव से जति गरीब हल सब दूर भई गेल। कोई दिल्ली, कोई मद्रास, कोई कलकत्ता चल गेल। अब हम तोरा वोट कभी नहीं देबो। नेताजी उठला राग लियार, कहलक, हमरा वोट नहीं देबा तो हम नरटिया तोहर दबाई देबो। नेताजी रागल रागल अइला घर, अपन नौकर के बोलेलक, कहाँ गेले रे मंगरुआ? चल यहाँ आओ, हम भाषण दे के आयल हूँ, थकल मांजल, हमर गोड़ दबाओ। मंगुरुआ डरे कापल कापल आयल, हाथ जोड़ के गिड़गिड़ायल, नेताजी, एगो जरूरी बात बता दियो। भाषण दे के आयल है, ढोड़ा पिराई तो कहबा तो ढोड़वा दबा दियो। ठीक, वाह वाह! तो ई कविता सुन के सब हंसला खूब गदगदाय के आर कविता हमर समाप्त भेल। अब ऐसने एगो हमरा प्रोग्राम दिए के मौका मिलल गांधीनगर में, बेरमू गांधीनगर। तो वहाँ स्वतंत्रता दिवस के 50वीं वर्षगांठ मनवल जाहल। वहाँ करीब 10,000 के भीड़ हलै। आर उ जे कवि सम्मेलन भेल, ओकर में राष्ट्रीय स्तर के कवि, कोई दिल्ली, कोई बनारस, कोई कानपुर, कोई पटना, मने हमर के एक माने कि राष्ट्रीय स्तर के कवि हलै ओकर में खूब, आर हिंदी के कवि हलै। अब ओकर में हमनी अपन गांव से दू गोट गेल हलो, एक हम और एक सुकुमार। तो दुयो हमनी गेलो, हमनी नेता मिलल हल, गेलो। अब वहाँ तो खूब सत्कार भेल। अब जब वहाँ कवि सम्मेलन शुरू होए के समय आयल तो सबके कवि के डाकल गेल कि चला मंच पर बैठा, अब सम्मेलन शुरू होते। तो हमनी बैठलो, तो हमरे बाबाधारी बैठलो सुकुमार, आर तकर बाद जते कवि आयल हथिन सब बैठल हथिन। तब मंच संचालन करे वाला कानपुर के हलथुन, तो वो कहलथिन कि ई कवि सम्मेलन में देखो हो कि क्षेत्रीय भाषा के भी कवि सब आयल है। तो जब ये क्षेत्र में हो रहा है तो हम सबसे पहले क्षेत्रीय कवि के डाकही। तो ओकर में सबसे पहिल नाम हमरे पुकार भेल कि अब रामशरण विश्वकर्मा तोहनी सामने एक थुन आर अपन खोरठा भाषा में तोहनी के कविता सुनिथुन। तो वहाँ जे हम कविता सुनेलो, वह तोहनी के सुनाई दियो। यदि हम सत्ता में एबो। हमर कविता के शीर्षक लगे कि यदि हम सत्ता में एबो, यदि हम सत्ता में एबो तो बेरमो के कलकत्ता बनेबो, घर द्वार ढाय के गली चौड़ा कराय देबो आ सीन मोहनिया काट के पीछू दने दुआर खोलाय देबो वाह, और कहबा तो ओकरे दने हम ट्राम चलाय देबो। वाह वाह। कैसो यदि हम सत्ता में एबो, गावे गावे गड़ाय देबो बिजली खुट्टा, गावे गावे गड़ाय देबो बिजली के खुट्टा और बिजली बरतो जे है ना ढिबरी लटकाय देबो। वाह वाह। कहबा तो ओकरे में एक गो भैंस बधाई देबो, तोहनी दूध दुहिया दही जमैया हमर घर भेज दिया, हम घर में हबो जते मट्ठा निकलते राख लेबो, घर तोहनी घर भेज देबो। कैसो यदि हम सत्ता में एबो, गावे गावे खोल देबो सरकारी अस्पताल, हम गावे गावे खोल देबो सरकारी अस्पताल, अब मोरे खातिर कहूँ जाए के ना पड़तो सरकार। वाह वाह। आज तोहनी अस्पताले भर्ती होइया और काल नहीं मरबा तो हमरा कहिया कुछ ऐसा उपाय कराय देबो और डॉक्टर हाथे बैतरनी पार कराय देबो, एक संगे 10 गो मरबा तो कफन फिर दिया देबो। आ यदि हम सत्ता में एबो तो आर की करबो, तो अतने में इतना वहाँ हाथी छूटल जे हमरा बोले के मौके नहीं मिले लगल, तब हम चुप भए गेलहुँ थोड़े देर। अब हाँसि रहल आर आगू तर जे बैठल रहल तो सब अपन में अथी लालचंद महतो जी ऊर्जा मंत्री हल आर राजेंद्र सिंह ओहो दुइयो गल बढ़िया मिला के गले गले मिले लगल, तो हम तनी चुप भए गेलहुँ। तो जब शांत भेलथिन तब फेर हमरा बोले के मौका मिलल। जनसंख्या बढ़ रहल है, हमर देशे जनसंख्या बढ़ रहल है आ सरकारे काने तेल डाल के सुतल है। आवे तो हमरा सत्ता में हम जनसंख्या कम कराय देबो, लड़का के लड़का से और लड़की के लड़की से ब्याह कराय देबो, कैसो यदि हम वाह वाह। इसने एक बार हमरा मौका मिलल भेंड्रा नवाडी में, बोकारो जिला के नवाड़ी थाना लगे, तो वहाँ के वीडियो में अपन स्टाफ से एगो नाटक के प्रोग्राम कर रहे, तो उनका कैसे पता लगल कि रामशरण विश्वकर्मा जी हास्य कलाकार हैं और वो नाटक में भाग लेते हैं, तो हमरा नेता दल और हमरा कहना कि आपको इसमें भाग लेना है, तो हम कहली ठीक है आएंगे। तो हमनी हमर ससुराल वहीं हलधारी, वहीं खाना खेलो, रात के आ गेलो। अब वहाँ शुरू भेल, तो वहाँ तो हम कविता नहीं पढ़लो, एगो ऐसने प्रहसन पेश कर लिए जे कि आदमी हंसत हंसत गड़ा गेले, तो वह प्रहसन के हम कविता में ढाल ही, वह कविता तोहनी के सुनाई दी। श्रोता साहब, आज से तोहनी एक काम जरूर करिया, डहर चलत बाटे यदि कोई नेताजी मिल जाओ, कोई बाघ मिल जाओ, कोई डॉक्टर मिल जाओ, चाहे कोई मंत्री मिल जाओ, चाहे कोई गुरुजी मिल जाओ, प्रणाम करबा चाहे नहीं करबा कोई बात नहीं, लेकिन गधा के देखबा तो प्रणाम जरूर करिया। वाह वाह। एक बेर के है घटना, हम गेल हलो पटना, प्यासे हमर ओठ सुखल, जैसे पहुंचल पटना हम नल खोजे लागलो, तो देखो एक जगह नल है, वहां हम नल चालू कर लो, नल नहीं खुलल, पानी नहीं निकलल, प्यासे हमर गला सूखे लागल, तो ऊपरे देखो लिखल है पानी बचाओ बिजली बचाओ, हमू कलम से निकाल के लिख देलो चाहे प्यासे मर जाओ। वाह वाह। तो घूमे ले गेलो बाजार, वहां देखो एक गधा सुतल है आराम से, हम रिक्शा से उतर के गधा के ओकर गोड़ छू के करलो प्रणाम। दू चार गो लोग हमरा देख के हंसे लगला, ई कौन मुरुख आयल है कहाँ से जे गधा के करे है प्रणाम। हम कहे हमू तनी बोललो कि तो की जाने पारबे, काल की होए पारे, हो सके है यह गधावा मिनिस्टर हो जाए पारे। और एक बार खुद गढ़ा में कवि सम्मेलन भेल, हमरा वहाँ भी जायके मौका मिलल। तो वहाँ पर पहिल जे हम कविता बोललहुँ वएह टा तोहनीके हम सुनबै जा रहली हो। हमरा पता चलल कि ई मोहल्ला जे लागो आतंकवादी के है। तहन सब कवि थर थर कांपे लगल। तो फिर भी हम हिम्मत करके हम चढ़लो। तो मन संचालन जे कर रहा है वो कहल कि अब हम तोहनी के डाक रहिए कमलापति त्रिपाठी के। जैसे नाम लेथिन कमलापति त्रिपाठी वैसे एक श्रोता आ गलो हाथे लेके लाठी। सबको कांपे लगलो थर थर। जते आला मंचे कवि सबके सब फरार भय गेल। अब हम तो कांपे लगलो थर थर, सूझे नहीं लगल डहर, जाओ तो जाओ कैसे घर। हाथ जोड़ के कहलो हमें आपको माइक। तो तब हमर जान बाचल। तो अब वहाँ पर जे सब मुख्य पहुना हल्ला तो ओकर में से एगो डॉक्टर हल्ला। तो डॉक्टर हल्ला वहाँ, तो हम की जाने गेलिए हम तो डॉक्टर के, लेकिन हमरा खाली पता लगल कि नहीं तो डॉक्टर यहाँ बैठल हथिन। तो डॉक्टर के ऊपर में मैं एगो कविता सुनैलो। तो डॉक्टर के बारे जब सुनवे लालो तो वो हाथ जोड़ के कहलत माफ करा ई कविता नहीं सुनवे तो डॉक्टर के बारे में तो जे बोलबा उटा हम पहले जान गेलियो से तो माफ करा। तो हम मुँह बंद भई गेल कि नहीं ककरो ऐसे शिकायत काहे करिए। तब नेताजी के बारे सुना। एगो नेताजी पहन के फुल पैंट और शर्ट भाषण दियल जाला, कार से भय गेल बैलगाड़ी से एक्सीडेंट। नेताजी के फाट गेल कपार, बहे लगल खून के धार, सब खून बह गेल, लेकिन नेताजी बेहोश भई गेल। उनका पहुँचल गेल अस्पताल। उनका जब पहुँचल गेल अस्पताल डॉक्टर जायत के कहलक एकर ग्रुप के खून जल्दी आन नहीं तो एकर थोड़े चल जेतै प्राण। नर्स छोटा डॉक्टर जते हला सब अब खोजे लगला। आय के हाथ जोड़ के कहे की कहियो श्रीमान इनकर ग्रुप के खून के बड़ी हो टान। तो डॉक्टर बड़ा डॉक्टर कहलक पूरा खोज हिंदुस्तान जहां मिलतो एकर ग्रुप के खून खोज के आन। वाह वाह। सब डॉक्टर खोजे ले चली गलक गोटे हिंदुस्तान, लेकिन तैयो नहीं पैला उनकर ग्रुप के खून के मिलान। तब एगो नर्स में कहली कि सर इनका जानवर के खून मिले देखब। डॉक्टर कहलक बड़ डॉक्टर है की कहियो हम एक से हो परेशान, हमरा बुझे ना आवे है कि आदमी लागे शैतान। जो आम खोज के छगरी के पटरू के काड़ा के भैंस के सब के खून एक एक करके मिलवल गेल, तैयो नहीं मिलल खून ग्रुप से। तो डॉक्टर भई गेल हैरान परेशान कि अगर हम कैसे बचबो जान। तब ओकर में मिलवल गेल सब खून के एक जगह मिलाए के ओकर में जहर मिलवल गेल सांप के। तो बड़ा डॉक्टर जांचलक तो डॉक्टर खुशी के मारे उछल गेल कि एकर ग्रुप के खून एक से मिल गेल। अब ऐसने वो कवि सम्मेलन में हमरा भाग ले मौका मिलल। तो वहाँ देखो कि बहुत आदमी है खड़े खड़े, कुर्सी है लागल, कुर्सी है खाली, लेकिन खड़े खड़े देख रहा। Are जे मन संचालन कर रहथिन, जे वहाँ के व्यवस्थापक हथिन, वो सब बहुत विनती कर रहथिन कि तोहनी बैठ जा काहे खड़ा है, लेकिन वो सब नहीं बैठे लगल रहा। तब हम सोचलो कि यदि हमार कविता में शक्ति है तो हम सबके बैठेबे। तब हम मन संचालन के कहलिए अच्छा हमरा एगो कविता बोले दा तो मौका दा तो हम सबके बैठा देबो। तो कहले जा आवा, पुकारक हमर नाम, तो हमर नाम पुकार भेल, हम मंच पे खड़ा हो गेलहुँ, बोललहुँ कि त्रेता जुगे राम, त्रेता जुगे राम जखन बोल जाय लगला, अवध के नर नारी सब ओकर पीछू पीछू जाय लगला। जब राम भेला गंगा पार तखन कहला हे अवध के नर नारी सब तोहनी अपन घर चल जा, 14 बच्छर के बाद हम फिर अबो आ तोहनी के हम सुख देबो। 14 बच्छर के बाद जब फिर राम अला गंगा पार तो देखो है कुछ आदमी है खड़े खड़े, पूछत राम जी पूछतिन हे भाई तोहनी के हका? तब वो सब कहना है कि हे भगवान तो ही कहा डाला कि जते है अवध के नर नारी सब घर चल गया, तो जते हल तो नर नारी सब चल गए तुम घर, हमनी रह गलो खड़े खड़े जते हलो यहाँ हिजड़े। रामचंद्र जी हंस के कहला कि हे भाई हिजड़े, हम तोहनी के देहो वरदान कि कली जुगे जहां भी कोई प्रोग्राम होवत तोहनी देखिया खड़े खड़े। आ वो सबके इतना लाज भेलै जे सब कोई धड़फड़ा के बैठ गए ताकि हमर कोई मुँह नहीं देखे, तो सब कोई बैठ गए। तब हमरो भी हिम्मत भेल कि वाह हम हमर कविता में शक्ति है जे कि हम सबके बैठा दीजिए। तब 2-4 गो दरुपिया सब जरी नाचे हलै ये बतवा कवितवा सुन के, तो हम कहलिए तब इनको आदत हम छोड़े कोई, यदि हमारे कविता में शक्ति है तो ये आदत इनको छूट देते हैं। तो देखा कविता में की शक्ति है, एक असर उनका की पड़लेन। तो कविता के शीर्षक है पी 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 पी, जत्ते पर में तत्ते पी, दिने पी राती पी, जखन पर में तखन पी, पीबे अपन बाप के हमर की। वाह वाह। पी बोतल के बोतल, पी बोतल के बोतल, दारू मारी ताड़ी और एक निशा से गोटे कलाली कर देखा ली। वाह वाह। 1-2 घोट पीले होतो की अरे पीबा अपन बाप के हमर की। बाप की। हम माना ही पी के तनी हो जीवा बेहाल, हम माना ही पी के तनी हो जीवा बेहाल, जे नहीं पिए वो की करे निहाल। वाह वाह। एक छूट के पिया लूट के पिया, गहना जब बाड़ी जमीन सब बेच के पिया। अच्छा। जते परबा तते पिया, लेकिन तनी आज रखिया जखन बीमार पड़बा ऐसन गजबा दवाई खातिर पैसा नहीं पैबा। तो पीते पीते दारू पी के एक दिन गढ़ा में गिरबा, सुतल रहबा डोका फाड़, उधर से कुकुर है तो तोहनी मुँहवा देखतो फाटल, ओकरे में पेशाब करतो, छुरुक छुरुक छुरुक, तखन तोहनी चाटबा सुरुक सुरुक सुरुक, और जब नोन छा लगतो होश में बा तखन कहबा साकिया आओ आओ आर पियाओ आर पियाओ। ई बात सुन के उ सब के मुँह ऐसा होवे लागल, हम कहली कविता के असर पड़ल है। अब एक जगह are कवि सम्मेलन में हमर घरे में बैगल जरी बगजग, तो हमर जनिए पूछा ही कि कहाँ जाए रहा पिंदोड़ के, हम कहीं कवि सम्मेलन में जाए रहे। कहाँ जा, हम कहीं गिरिडीह। बड़ी ठीक, तनी एक काम करबा, हम कहीं बोल की काम करबे, करके हमर खातिर 3 दर्जन आइन दिया लिपस्टिक। वाह वाह भौजी। करके की काले 3 दर्जन लिपस्टिक, तो ये बड़ी बुझा है ढेठ, ये कोरोना में लिपस्टिक, मुँह तो ढापल रहतो तो उठवा के देखतो। वाह वाह। काहे ने तेरा गहा के राखबो नहीं, तो 3 दर्जन के मांग करे हैं, हमरा बुझाए तो दुकान खोले खोजे हैं। हाँ, वाह वाह। तो 3 दर्जन लिपस्टिक की कर ले, कहलक हमरे दोष है जते रागा, अरे हमें लगवो उठे आधा तो तुही जाट जा। हाँ बेचारा हम लजाए गेलो की करो। तब जैसे यहाँ पहुँचलो वैसे 3 दर्जन लिपस्टिक किन के पास भर लेलो। अब एगो दोसर कविता है, एगो कविता सुने के पहले एगो बात हमरा की भेल हमर साथ सेटा सुना। तनी हमर दाढ़ी बढ़ि गेल हन, तो दाढ़ी जब हमर बढ़ि गेल हन तो सोचलो कि तनी यहाँ दाढ़ी बनाए लो। तो पाकेट में तमड़ के देखो हमर तखन 5 टका है। हम कहलिए अच्छा कोई बात नहीं। तब सुकुमार जी के संगे ले लेलियन कि चला तो हम दाढ़ी बनेबे। अब जब वहाँ गेलो सैलून तो कोई कहे की बनेबा, हम कहे दाढ़ी बनेबा की बनेबे, करके कौन कट बनेबा, बम्बैया कट, दिल्ली कट, राजस्थानी कट। हमको तो की दाम लागो, तो सबके दाम बतेलको। बम्बैया बनेबा तो 40 रुपया, कलकतिया कट बनेबा तो 30 रुपया। हमको कम रेट के बतवा ने, तो बोलको राजस्थानी कट बनवा। हमको राजस्थानी कट के की दाम हो, के ओकर 2 टका लेबो। के वाह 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 कैसे बनाए जाए। अब वो बनवे तैयार भेलो तो हमारा के पार्टी बन देलको। तो जब पार्टी बांध देलको तखन हम कहे लालिए बाप की कर लाने हमरा पट्टी बांधे काहे ले, कहे हड़बड़ा नहीं, राजस्थानी कट में इसलिए होतो कुछ बनवा। अब वो बनवे लागल तो हम आँख बंद कर दिलो तो नहीं जाना कि बोल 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 बोल। तब फिर हमार पुकार जब नाम भेल कि अब तोहनी के सामने रामचंद्र जी के डाक रहिए आरू कविता सुने तो हमर गाँव में एगो नौतन नौतन डॉक्टर आयल, 3 हाथ लंबा 4 हाथ चौड़ा के एगो साइन बोर्ड टंगायल, ओकर में लिखल हल हिया सब बीमारी के इलाज होतो, एक बार जे इलाज करेबा दूसरा बेर आवे के जरूरत नहीं पड़तो। सुन के ये बात रोगी आवे लगले रोजे 3-4 हजार। तब एक नर्स के हम पूछलिए कि बात है कि इनकर इतना बड़ा हाथे हैं जस जे कि रोगी के इलाज करे है आ दोबारा आवे के जरूरत नहीं पड़े है। तो नर्स कहली तो ये नहीं बुझे पारबा, अरे ये डॉक्टर से जे इलाज करवे है तो बाँचबा तब ने कठिन है बा, आज इलाज करेबा तो कल तोरा श्मशान घाट जाए पड़तो, एक लिए दूसरा बेर तोरा यहाँ आवे के जरूरत नहीं पड़तो। अब दोसर कविता है, ऊपर शीर्षक है टर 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 टर। एगो बेटा के बियाह हुए खलन तो बापे दहेज कैसे मांगते हैं, तो बेटे के थ्रू के बेटा के शिक्षा दलकन कि बेटा ऊ घर घर नहीं जे घर है 2-4 गो टर नहीं। बेटे कहलो बाप की ते बोले टर टर ई अटर पटर हम कुछ बुझे नहीं पारियो कि हम बुझाए दे हियो। टर माने जनरेटर, टर माने स्कूटर, टर माने मोटर, टर माने रेफ्रिजरेटर। तो जैसे बैठे मंडप में और जैसे वहां जैते साथ कर दिए ऐलान कि जब तक हमरा 4 गो टर नहीं मिलत तब तक हम नहीं करबो सिंदूरदान। बेटा हल श्रवण कुमार बाप के भक्त, कहले बाप तो निफिक्र रह, हम तोर बात के एकदम अक्षरे अक्षरे पालन करबो, तो हर बात के हम भूले नहीं पारबो। बेटा पहुंच गेल मंडप में, पंडित जी लेख चाक करे लगला, लेख चाक करते करते कहला अब कन्या के बुलावा। तखन लड़का में कहलक पहले बेटी के बाप के बुलावा। बेटी के बाप आयल, उ कहलक ये ससुर जी सुन ला कान खोल के हमारे ऐलान, जब तक 4 गो टर रेफ्रिजरेटर मोटर स्कूटर। सुन के ये बात लड़की के बाप भई गेल बेहोश। नौवा में की उनकर कहने कहलक, बेटी के बाप के आ गेल होश। उछले लागल खुशी के मारे, कहलक बेटा तो करा सिंदूरा दान, तो मंगा 4 गोटर, हम देबो तोरा 5 गोटर, ट्रक लोड करके ले जिया अपन घर। बेटी के बाप दुकल घर, ले अलग 3 खिचड़ी टमाटर, 2 खिचड़ी मटर करके गिना कतना हो टर। लड़कियों हली छल, उ कहाँ मांगतली, उ कतली थामा हम आरो जइयो टर। अंदर ढुकली are लेके एली रे अपन अटैची are कहली ला इटा घरे जाके देखिया, एकर में हमर सब भरल हो लव लेटर। वाह वाह वाह। और एकर बाद भी यदि नहीं मानतो तोहर बापे तो चला पेछू ते हम हाथे लेके आए रहलियो हंटर। वाह वाह। एक बार कवि सम्मेलन, तो कवि सम्मेलन और गीत सम्मेलन दुइयो हल। तब हम तो कविता पाठ कर रहा हूँ, तो मन संचालन कर रहे कि नहीं तो हूँ एगो कोई गीत सुनवा। गली देखा गीत गावे पर हमारे बैंड है, हम यदि गीत गावियो बड़े बड़े पहाड़ धर जीतो, पानी बरसे लागतो, नदी में बाढ़ आ जीतो, कते आदमी रागे यहाँ से भाग जीतो। कहले जे आते तो एगो गीत गावा। कभी सोचे लागिए कभी देव गीत गेबे। तो वहाँ जे हम गीत सुने, अब हमर से सुना पति विलाप। गुरु जी के एगो पति तीरथ करल गया हल खांसी, वहाँ घरे आए के देखे तो उनकर जनिया लगा ले फांसी, तो ओकरे पर उ विलाप कर रहल। दिमाग खराब चला। हमर तो रोमक काय पुठे है, लेकिन तोहनी गप जैसन लागतो सुना कहाँ ध्यान है धीरज रखिया। देखा वो कैसन विलाप करे से पति। ऐसन मोर बाय कैसे तो मोर ले रानी, और दिए न पारल थुन कोई तोर मुँह पानी। हाय गे रानी दिए न पारल थुन कोई तोर मुँह पानी। कार ऐसन हले तो जैसन हरिया के पेंदा, कार ऐसन हले तो जैसन हरिया के पेंदा, और पूर्व जन्म में नहायल हो अब जरूर हमें गंगा। जे पहलो तोरा रानी, और दिए न पारल थुन कोई तोर मुँह पानी। सूत उठले तो टिंगा दोपहरे, सूत उठले तो टिंगा दोपहरे, बिलार बन रहलौ सास तोर डरे। ऐसन हले लक्षण मानी, और दिए न पारल थुन कोई तोर मुँह पानी। हाय गे रानी आपन खातिर धिपल धिपल, आपन खातिर धिपल धिपल, हमर खातिर बासी, और तैयो रानी काहे तो लगाए ले फांसी। हाय गे रानी और दिए न पारल थुन कोई तोर मुँहे पानी। तोर डरे हमर घरे, तोर डरे हमर घरे, हिला हल एको पत्ता, और घूरे ले तो जाले काय कलकत्ता। चढ़ राजधानी, और दिए न पारल थुन कोई तोर मुँहे।